जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के 10 बज गे हवय, हमन के नाश्ता पानी हो गए। संगवारी हो, आज हवय सोमवार अउ हमर गांव के बाजार भी हे। तो एती पापा हे दे सब्जी उब्जी लेके आइसे, बरबट्टी, मिर्ची, डोड़का, धनिया पत्ती अउ करेला, एती बर अदरक अउ टमाटर आवे हे। भाजी, अउ का भाजी? भाजी के राजा, बोहार भाजी। बोहार भाजी हे। अउ टमाटर हा 30 रुपये किलो होगे ना? 30 रुपये किलो होगे। छांट के लिहा त 30 रुपये, बिना छांटे लिहा त 20 रुपये किलो। अउ आप मन के कति कतका रुपया किलो हे, तेला कमेंट करके बताहा। बने बने हे बाजार के बेटी बेटा हो एदे, अउ कड़हा कोचरा हे मरार के। एदे छांटे नहीं देवत हे, तेन ह 20 रुपया किलो हे कहत रहिन हे। अउ एमन छांट के लाए हवय, कड़हा कोचरा बेचे तरी थोड़ी ले ली पैसा म। त 30 रुपया किलो के टमाटर हे। देखा, साग भाजी के आवाजाही हे, अभी पानी पूरा म बंद हो गए हे, बाहर ले नहीं आत हे। अब गाँव म लगाथे खेत म, तब खेत तब रोपाई चलत हे, रोपा लगत हे, त साग भाजी के भी किल्लत होवत हे। ठंडा दिन के आवत ले भी थोकन तकलीफ होही। अब चाहे 100 रुपया किलो कही तभो खाबो, चाहे एक ठन ला डारबो, 1 किलो साग म, तभो मीठाही। एती धनिया पत्ती वगैरह हे सब। तो चलो सब लोग फ्रिज में जमा लेथन। ए सुबह बनी भाजी। हाँ, भाजी नहीं बनी। आमा खुइला म बनही। हाँ, वो अमली हे तो अभी यार आथे, मीठे टाइप के आथे। अब मही दही में बनाहूँ त खावय नहीं बाबू ह हमार। तुहर मामा नहीं खाए खट्टा, दही मही नहीं खाए, आमा खुइला इमली में बनही ना। हाँ, तो भले खाए। त खा ले। तो चलो फिर सब लोग जमा लेथन, ओकर बाद मिलथन। बरबट्टी पन्नी रख देना। संगवारी हो, 6:30 हो गए, तो मैं खाना पीना के तैयारी करत हूँ। अउ टमाटर के चटनी बनाहूँ फतका, अउ पुलाव बनाहूँ, तो सब काट लिए हवे। आलू बड़ी डालहूँ बस पुलाव में। अउ पुलाव के लिए टमाटर, प्याज, मिर्ची, धनिया पत्ती, अउ पहले फतका ल बना लें, ओकर बाद फिर पुलाव बनी। तो संगवारी हो, एती वो टमाटर चटनी भुंजात हे, नमक डाल दिए हूँ, गलही के लिए टमाटर में, और बाकी अभी कुछ नहीं डाला है, हल्दी वल्दी। सुबह से कहत रहिस हमर मामा ह, "टमाटर चटनी, टमाटर चटनी।" तो मैं आलू भुंजिया बना रहे हूँ। अभी फाइनली टमाटर चटनी बना दिए हूँ। एती बर बड़ी आलू में सब बोफारे में पुलाव बर, तब धनिया वाला एमा बस डालना है। एती बर चावल भी निकालेंगे, एक गिलास निकाले हैं, एक गिलास हो जाए हमर। और भुंजा लेथों अच्छे से। पहली कस नहीं गले टमाटर मन, नहीं तो पहली पूरा एकदम गल के ना वैसने बाती कस हो जाए है। सिन्हा सिन्हा भी डाल देतिस ना, सब्जी मन में एक ठो डाल देतिस, दो ठो डाल देतिस ना, तो फूट फाट के मस्त गल जातिस, पिघल जातिस। अब के नहीं हो। संगवारी, अभी 7 बज गए शाम के, और अम्मा ह ओती बर दिया विया जलात हे, ओती जल के भगवान कती। अभी गली कती जलाल गे हे, हमर सब्जी बन गे फतका, अउ ना पुलाव बनात हव, तो पुलाव में मतलब पानी वानी डाल के सीटी लगाए बर ओला चढ़ा दिए हव। एक सीटी खंडा ही ना, काबर के त हमर एक सीटी में बन जाथे। अउ ऐसे बासमती चावल के बनाहूँ ना, तो ओमा दो तीन सीटी लगाए पड़थे। तभी चढ़ा दिए हव, एक सीटी पड़ही ना, तब बंद कर दूँ, तो फिर अपन भाप में पक जाही। अउ मच्छर अगरबत्ती ती बर जलत हे, दो ठो जल के, एक ठो जला डालेन, एक ठो दूसरा जलत हे। ओती बर आथे अम्मा, अब पूजा वूजा करके दिया विया जला के। वैसे तो अभी 7 बजे से खाना वाना अभी नहीं खाना, 8 बजे खाथन, 8 बज जाथे। चलो फिर बाद में मिलते हैं आपको। ये देखा संगवारी हो, तुहर मामी ह मोर बर बनात हे मैगी। देखा खोल के। इधर देख भी भात हे। मैं मजाक करत रही, मोला पता रहिस हे। मैं भात हे कहिके। ये दे संगवारी हो, एती बर हे। अब मोला बला हे, मैं आराम करत रहे, तेल ल उठवा दी मोर कना। तभी मैं प्याज वाज काटत रहे, कम से कम तेल ला चढ़ा गरम करे ले तेल। तक बहुत अच्छा हो जाए रहिथे, ऐसे एखर कहे के मतलब। तो ये बनाही है, अब मैं आराम करत रहेंव, तेला उठवा दिस, देखा मारे बर धर के आत रहिस हे। मारे बर नहीं धरे मैं ना, हाँ? मैं खोए बर लाए हंव। मारे बर काबर धरहूं? अउ आज ना मस्त धूप करे हवे, पूरा कपड़ा मन सुखा गए हवे। 2-3 दिन ले झड़ी रहिस हवय। आज पानी छोड़े हवय। तेल लगाथे, बाकी प्रोसेस तुहर मामी बताही, मैं जात हंव आराम करे बर। सीधा आराम करे बर? त कैसे? नहीं खास मतलब तैं? खाहूं, बना के ला। ये देख तो प्याज रहिस ते मोला दिए नहीं हे, अभी तक मैं बना डर देते। मोला प्याज दिखबे नहीं करिस हे। तो संगवारी हो, मैगी बन के हो गए तैयार। अब तुम्हारे मामा ला रसा वाले पसंद हे, पानी वाले। अगर मैं एला उबाल के ना सूखा ड्राई वाले बना देथों ना, तो नहीं पसंद करे, नहीं खाए करा। तो इसमें पानी वाले बनाथों, पानी वाले ज़्यादा पसंद हे। फल्ली दाना भी डाल दी हूँ मैं, मैगी, टमाटर, धनिया, सब मसाला वसाला डाल दी हूँ। तो कैसे लगिस मोर मैगी, कमेंट करके बताहा। और भात बचे हे, लेकिन वो नहीं खाइस हे, काबर के आज बोहार भाजी बने रहिस ना, और इमली नहीं बने रहिस हे, आमा खोइला म बने रहिस हे, तो पता नहीं ओला अच्छा नहीं लगिस हे। आज सुबह खा के गे रहिस हे, तभी नहीं खा पाए रहिस हे। तो चलो फिर मैगी निकालता हूँ, लेता हूँ। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अपन मया दुलार इसने बनाए रखिहा, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।